सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। देश भर में गणेश उत्सव के धूम। पहले ही महाराष्ट्र के परब हल, बाकी अब पूरा देश में कमोवेश मनावल जा रहा है। आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जापान लेल रवाना होतन। ऊ जापान शिखर सम्मेलन में लेतन भाग। भारत कपड़ा निर्यात बढ़ावे लेल दुनिया के 40 देश से संपर्क साध रहा है। रक्षा मंत्री राजनाथ सिंह कहलन कि सेना के 5 बच्छर लेल युद्ध ला एकदम से तैयार रहे के चाहिए। हिलसा के मालवा गांव में मुआवजा के लेके गांव वालन इतने बिगड़ गेलन कि मंत्री और विधायक तक के खदेड़ दिलन। आरएसएस प्रमुख मोहन भागवत कहलन कि दुनिया सौदेबाजी से न चला है, वो अपनापन से चला है। पटना हाई कोर्ट के chief justice Vipul supreme court के जज बनावल गेलन। खराब मौसम के चलते जम्मू कश्मीर के सभे स्कूल कॉलेज बंद कर देवल गेल। जम्मू कश्मीर में बारिश 115 बच्छर के रिकॉर्ड तोड़ देलक। जमालपुर भागलपुर के बीच तीसरा रेल लाइन जल्दी बनावल जाए। 1 लाख रुपया घूस लेत आरा शाहपुर के बीओ मोहम्मद गुलाम सरवर के निगरानी धर दबोचल। उत्तराखंड के नैनीताल के एगो लकड़ी के मकान में भीषण आग लग गई। आग पर कोई तरह से पावल गेल है काबू। स्टारशिप के होयल सफल परीक्षण। ट्रैफिक के बादो अमेरिका कह रहा है कि ट्रंप और मोदी के बीच संबंध निमन है। अमेरिका के एगो कैथोलिक स्कूल में गोलीबारी होल, जकरा में 2 लइकन के मौत हो गेल, तब 20 आदमी हत घायल, जकरा में 14 छात्र हत। हमलावर अपने भी गोली मार के हत्या कर लेलक। फिनलैंड भारत के साथ दे रहा है। फिनलैंड के राष्ट्रपति प्रधानमंत्री मोदी से कहलन है बातचीत। भारत बाढ़ के लेके पाकिस्तान के अलर्ट कैलक, जकरा चलते कितने पाकिस्तानी के जान बच गए। पितरपख मेला में 2000 पिंडदानी के रोज इस्कॉन दे तक खाना पीना। डेल्हा साइड के रेल फाटक के दुआरी से घुसते भगवान बुद्ध के दर्शन होते। शेरघाटी के पहल विधायक जगलाल महतो के स्मृति पखवाड़ा मनावे लेल जगह जगह कैल जा रहा है संपर्क। गया के डीएम शशांक शुभंकर जनता दरबार में सुनलन 30 फरियादी के फरियाद। आओ अब कुछ खेल के समाचार। भारत 2030 कॉमनवेल्थ गेम्स लेल एकदम से है तैयार, वो लगाव तक बोली। आईपीएल से आर अश्विन लेलन संन्यास। Rajgir hero Asia cup hockey लेल एकदम से है तैयार। गया जी में जिला स्तरीय तीरंदाजी प्रतियोगिता 29 तारीख के करावल जाए। चले चले एक बार फिर से अपने सभी के भुलेटन काका के राम राम।